नतिया पोख ले पैदा कोइनी नु तब उ एकदम बवने रह गइल नाटे रह गइल। एक तो ओकरा से हमरा मन उबियाइल रहता कतहु आइल गोइल बहरी गोइल हमर एकदम गोइल मुश्किल रहताटे सब बोली बोलताटे हित चुकी नाटुर लइका पैदा क दिहलस। हे भगवान हमारा किस्मत में हतिए चुकी लइका लिखल रहे। माई खाना दे भट नतिया मर काहे ने खस जात रे सुअर कत्ती के आइला है जगह खाना मांगे नती अरे अरे हम का कहि तोर होई हाइट देख के हमर बुझाता मरे के पड़ जे गांव घर में गोइला पन सब बोली बोलतड़ी स। अरे त का होले तेरे बड़ी भूख लागल बा माई दे ना भूख लागल है तारे के खाई के दी नती खाई जो दांत खाई दी हां खाई बा जा खाई तू मुद पी ला। अरे तू माई हो के तू का कहतरी से माई आज के बाद कहला नु तो धक लोलो मिस दे बुझाइल कत्ती के ओइला ने जब माई कहे नटुरो कत्ती के कहां जाता रे कहां रे नतिया कहां रे हैं कहां जाता रे मर क दे रे हैं। अरे हम का गलती कइले बानी बताओ हम का करतनी का गलती कइले बड़े ये तो तोरा के भगवान होती चुकी क देला आ ना कोनो काम धंधा के बारे ना कोनो एगो तोर सुध मेहरानुओ ना उतर पाई हैं कोनो तरह से बियाह करी हसने लो ते घरवा में मेहर मोग नियन कहां जाता रे हैं बोलू रो बता देखू ए बार तोरा के हम घर से बहरी निकाल दे बता दे तने चल ए बार घर में खाना वाना कुछ लेके चल तो तू बहरी चलता उठ चल उठ ना भाई ना चल अब गलती ना कर कबो चल ए बार घर से तोरा के ना बहरी निकाल दे नहीं चल चल भाग आई रे माई आयो भाई आज के बाद न तू अगर जल्दी असल का होगा तू घर में ना आइब अब हम जाते नहीं घर छोड़ के हम ना आई कबो ना आई हम रे तो ये जी का सुनावत हैं धक हेजी के लरे के धक मुंह धीरे अरे अम्मा जी काहे मारत नि जी लइका के अपना लइका कहतड़ू ई लइका ह नतिया अरे उठ जाई जी धक हेजी के मुंह धीरे कोई मातारी अपन बच्चा के गाला ना घोटेले कैसे रोवा मारत नि घोट के आए ई हमर लइका ह का हो लइका ना घर में नहीं आई एक त भगवानवा नतिया दिहलस तो हती चुकी लइका दे जाई जी ते में ई बेचारा के का सियान भइल त बवाना हो गइल रुके जी बाबू जा करे नु तो जो ओनिए रही आवाज के बाद आगुले घर में नु तो धक तोर मुंह ना फोड़ देलु तो का कहे के कैसन रोवा मातारी बनी का अपना तू ढेर तक बोला बुझाइल आज तो खेनतिया कहि कोनो बियाह अरे करी तो हम का बोलम हम तो दूसरा घर के बन लेकिन अपना औलाद के कोई ऐसे ना करेला ओ में बेचारा के का गलती बा हाइटे छोटा बा अब रउआ सोची के रउआ किस्मत में का लिखो रहे हमारा किस्मत में लिखो रहे बढ़ी में ठीक बनू अब ई नती उका जले कौन करब क के रहलन बावना हो गइल अब एकरा के कौन शादी करी उनकरे किस्मत में लिखो रहे हमर सरधा के सरधे मिट गइल सोचनी हम वो बेचारा के घर से बाहर निकाल दे निकालने केने रही केहू खाए के दी ना दी उ का मरिए बिलानु जइहन नतिया के सोचनी बियाह करे के हमर पतो ही होतो उतारे के एकर से कोनो बियाह हो करत तड़ी सन बड़ी रउआ पछताइम बेटा के घर में से निकाल ए सुत तू जो अपना घरे बुझाइल अपन सास के सिखाइया हमने के अनरो लंगर लइका रहिए सन बावना रहिए सन लेकिन अपन करेजा के टुकड़ा के घर से ना खदे रब जा अच्छा जा ना एक दिन पछताई नतिया चढ़ गुल दम ठंडा गइनी करनवा भर थरी बनी गइले जोगी आए बनी गइले जोगी आओ ए बाबा चांद द्वार पे अरे कोई है घर पर ओ बच्चे कोई है अरे माई के करनवा भर थरी बनी गहिले जोगी आए बनी गहिले जोगी हो अलख निरंजन बच्ची कुछ भिक्षा दे दो। अच्छा बाबा बतानी माई के करनवा भर थरी बनी गहिले जोगी आए बनी गहिले जोगी हो अलख निरंजन बच्ची हम चावल नहीं लेते हैं कुछ गुदरी उदरी दे दो। अच्छा ठीक बेटे लाओ तनी लाओ बाची दादी है गलती सलती माफ करम बाबा हाँ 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 एकदम गलती माफ हो जाएगा बच्ची। अच्छा बाबा एगो रुरा से बात पूछी बुरा तो ना लागल ना बुरा ना मानम बाची पूछो
कहानी हो इतना छोट उम्र में एकदम जोगी रहुआ कैसे बन गए? का कहीं बाची बहुत दुख भरी कहानी बा बाची, नहीं की कह सकती बा। अच्छा बाबा हम बड़े हमार दुख। हम रौरा से अगर पूछ लेनी आता। लाख निरंजन नावा एगो हीरे बड़ू एक रामावा अलग बा। लाख निरंजन के बाबाजी, लाख निरंजन, अरे कोई है घर पर? सब कर खुनावा एगो हीरे बड़ू एक रामावा अलग बा। खुश रहो बाची, कुछ भिक्षा मिलेगा। अरे बाबा रउआ को हम कहीं देख ले बानी, याद नहीं क्या हमर तला रउआ उना नो हनी उआ मत अरे एगो हमार बच्ची, आदमी लेखा आदमी नहीं होता है। अरे देना है तो दो, ना तो कह दो कि जाओ द्वार से। हम देख ले बानी ला बस, मामा जी की बब्बू बेसी बात मत अच्छा बाबा आई ना हम दे हम आई ये जब बैठी ना तनी पानी उनी पी ले। लाओ बच्ची सड़क तो लाओ, बहुत गाँव अच्छा घूमना है। पीछा लेके आओ तनी, लाओ जल्दी। सब कर खुनावा एगो हीरे बड़ू एक रामावा अलग बा। रामावा अलग बा। लाख निरंजन लाओ बाची। चावल ना ले बाबा? नहीं, हम चावल नहीं लेते हैं बाची। ए बाबा रउआ सही बताई ना, हम रउआ के कहीं देख ले मैंने रउआ लागत न हुआ मामा जी। अरे बाची। अच्छा एक बार राउर माई मार के घरे से निकलले रही। ओ ना गलतफहमी है बाची, आदमी लेखा आदमी नहीं होता है। वो तो हो रहा, लेकिन ला तो रउआ हमरा के चिन्हत नहीं। हम नहीं किसी को नहीं चिनते हैं बाची। वैसे कहत नहीं, हम तो रउआ के देखले बानी। अच्छा ए बाबा एक बात पूछी, इतना सा उम्र बाटे इतना को हमरा जोगी कैसे बन गए? अरे बाची कुल मत हमसे पूछो, यही लोग सब पूछते हैं कि इतना कम उम्र में कैसे जोगी बन गए। आखिर क्या कारण रहे, कौन दुख रहे कि रउआ बन गई? बहुत दर्द भरा कहानी है। सब कर देखले बानी लागत न उहे अम्मा जी के लइकावा होनी। अब बेचारा बतावा जोगी बन गइल बानी, लेकिन कुछ कहते नहीं कि ये भी हो सकेला, आदमी नहीं आदमी भी हो सकेला, लेकिन हमके तो लागत है कि उहे होनी उहे हई। हम जात नहीं, हम अम्मा जी के बोला के ले के देखा ई हड़न की ना हड़न देखा, पहले जात नहीं पूछ ले। अब हमरा आगे पीछे के बा एगो रहुए हमर लइका तो ओकरो के भगा दी हनी। ओकरी हमरा बुझाइल ना, हमर पता न का दिमाग में मोती में घोरल रहे। ये अम्मा जी हे जब बैठल बनी रोवा के हम खोजता नहीं का करनी हम बोला। हम ये अम्मा अपन जी लइका के रोवा लइका के ओ घरी त भगा देनी बचपने में। एगो रोवा लइकी लेकिन उ जोगी बाबा आइल बन, हम भिक्षा देनी है लागो तनु को बबुए राउर हनी चल के चीनी ना। हम त पूछनी है लेकिन उ कुछ बतावते नहीं खन। सचो करनी सचो कहतनी चली ना हम भिक्षा देनी है, लेकिन लागो त कि उहे हम भगवान करे हो सके कि राउर काने सच हो जाओ। भगवान करे तार मुंह के भाषा सही लिख लो। चल न करनी चली ना हम देखावत नहीं रोगा के। लाख निरंजन, अरे कोई है द्वार पर? देखिए जी अम्मा जी ये लाख बाबा। निरंजन, अरे ये तो हमार बचवा हो। अरे बच्चा नियन बच्चा नहीं होता है बाची। माता दी हड़ो, अरे नहीं छोड़ो माता दी। अरे बाबा, अरे हम लोग हड़ो नारी से दूर रहते हैं। तू ही हमार बेटा हो। अरे माता जी हड़ा ना, जोगी नियन जोगी लड़का नियन लड़का नहीं होता है। हटो हटो। अरे सुन बबुआ, अरे भिक्षा देवे को तो भिक्षा दो लोग, ना तो कह लोग हम जाए। ऐसे मत बोला, तू तो हमार लाल हवा। अरे ना के भगा देनी घर से। ना, हम हट। अपन गलती के बैठ, माफी हमार जाए सान ये बिहान होला। हे कनिया कह देना बबुआ सब के। कर खुनावा हम तो कहते हिर बड़ुए करमावा। ए बबुआ हम तेरे गोड़ पे गिरा तनी, हमरे के माफ कर दे बेटा। अरे हटे होने, जोगी से आता ना बात मत करो।
आई के कारण भरथरी बनी गईले जोगी आया गईले जोगी मार मार के खोदे देनी ठीक के गावत सोई ठास दारू पिठिया लाल कोइले बड़ी हमके माफ कर दे तूने। हम जानत नहीं हम तोरे के बहुत मार मार ले माने ऐसे कोनो माई अपन बेटा के ना मारे, लेकिन हमके जौन गलती भइल बा तोन माफ कर दे बेटा। हमसे बहुत माई तू ही ना ओदी रो खाना मांगे कोई नहीं तो पीठ हमर लाल कर देलू माई। हम जानत नहीं बेटा, वो दिन पता न कामरा हो गए रे। जाए दे छोड़ के अबे आ जाइए अपना माई के अभी दे माई वही करी के अभी दाग बा माई। हां बेटा माई चुप रही देखियो हमार कोनो मार रही छोड़ावत चार है माई। अब हमार घर द्वार कहाँ बा माई अब नहीं के भाई अरे घर द्वार तोरे नु हटे सब तो हार कुछ रावरे ऐसे मत कहीं। चल हम तो के खाना खिला देनी अपना हाथ से बेटा। अरे चल बेटा ना माई अब हमें घर में लात न लगाई माई। ना बेटा मत रो। हमने की क्रिया बा माई हमार क्रिया बा ऐसन क्रिया काहे के लिए लात से कि घर में ना घुस हमारा कोनो ऑप्शन ना रहे माई। हम गईनी रोते रोते द्वार पे एगो साधु रास्ता में भेजा गईले उ कलन बाबू काहे रोवत रह पूरा कहानी बतैनी माई। उ कलन की बेटा तू अब जोगी बन जा तार ना बियाह होई ना शादी अब तोहरा आगा पछा के बा माई। ना बेटा तू हमके माफ कर दे। उठाओ बच्ची कन्या बब्बा के बोल देना घर जा में दिन चल रह जे अपना माई के रौरा चलते नु और माई ना माई हमनी के अब क्रिया माई बहुत रोवेली रोवे चलते ऐसे मत बोल। जाए के मत कहीं रौरा हे माई के आगे क्रिया कौन यहाँ रोवत वाले रही एक दिन कस डाल आज ये लड़का काम में रोवा होइला आयो न हाँ कन्या वो दिन तोरा हमरे कहत का रही ना माई। दिमाग में घुराई कितना लड़का करावा दुख देनी देखा तने मुंह देख के कितना रोवा तोरे बरता भिक्षा ना दी माई भले हम छूचे आदे लौट जाई चुप हो तो सुनना लौट जाई माई। चला हम तो के ताकि ये घर में अब लात ना लगाई ना मार बात क्रिया। मान जाई रोवा बात हे कन्या ई का कहता पागल से सामुलात ना लगाइम घर में। हे बेटा चल ना माई अब हम जात नहीं माई हम थोड़ा ई क्रिया माई। मान जाई तो हम तेरे घर पे गिरा तनी बेटा भेंट करे पड़े आज बाबुआ। रउआ ऐसा गलती ना कोइले रहती तो आज नान वैसे करतन बताई। हम कौन गलती कर रही भगवान। हम अपने हाथ से अपन बेटा के मार मार के घर से बाहर निकाल देनी। सूठा ले दवले कहीं मार मरले रही हम करा हां पता गिर ऐसन माई केहू के भगवान मत दे जान के अपने बेटा के अपन बच्चा कैसन हो बच्चा बच्चा हो खेला आना रोको चाहे बावना हो चाहे जैसन भी हो दुनिया में पहला माई रहुए ऐसन मानी के अपन बेटा के घर से मार के निकाल दे ना कनिया। अब चली अब घर में रोला में क्या बात चली इतना एहसास करी कि और बेटा जिंदा बड़ा कहीं भी बड़ा लेकिन जिंदा बड़ा।